अस्सलाम वालेकुम नाज़रीन राजधानी टाइम प्रोग्राम से गॾु मां आहियां गोहर गांगरो। नाज़रीन, पंजाब असम्बली जो जेको मामिलो आहे उहो मुहिमो बणिजी वियो आहे, जेतोणीकि ही पंजाब असम्बली जो मामिलो आइनी ऐं क़ानूनी आहे, पर उनखे सियासी रंग ॾींदे इन सुट खे मुंझायो वियो आहे। ऐं हाणे ॿई धुरियूं PDM जूं पार्टियूं ऐं PTI जो इहो चवणु आहे त ॿई हिक ॿिए ते धुरियूं इल्ज़ाम लॻाए रहियूं आहिनि त गैर क़ानूनी अमल थी रहियो आहे। जेतोणीकि गवर्नर पंजाब CM पंजाब खे नोटिफाई करे छॾियो आहे, जॾहिं त CM पंजाब परवेज़ इलाही साहब जो चवणु आहे त हू इन नोटिफिकेशन खे नथो मञे ऐं CM हू बरक़रार आहे। ऐं जेतोणीकि स्पीकर साहब गवर्नर जी जेका एडवाइस हुई उन ते बि हुन अमल न कयो ऐं जेका अदम एतमाद वारी रिथ आहे उन ते प्रोसेस न कयो आहे। हाणे इहो जेको आइनी ऐं क़ानूनी मामिलो थी वियो आहे इहो इंतिहाई मुंझियल मामिलो थी वियो आहे ऐं सियासतनि में इन्वॉल्व आहे। हर सियासी पार्टी पंहिंजे पंहिंजे मफ़ाद में इन मामले खे टैकिल करणु चाहे थी। ऐं जेतोणीकि अॼु पंजाब असम्बली जो इजलास बि थी वियो आहे, जंहिं ते PDM जमातुनि एहतजाज कयो आहे त जॾहिं CM पंजाब नोटिफाई थियो आहे त उन ते अमल छो न थिए पियो, पर स्पीकर पंजाब असम्बली उनजो माइक बंदि करे छॾियूं। हाणे इहा सूरत हाल ॾिसिजे त टकराव तरफ़ वञे पई ऐं सियासी बहरान तरफ़ वञे पई। जेको हिकु क़ानूनी आइनी मामिलो आहे स्मूथली इहो मामिलो हल थियणु खपे, पर इहो मामिलो बहरान तरफ़ वञे पियो। ॾिसिजे त इहो मामिलो कहिड़ो रुख अख़्तियार करे थो। जेतोणीकि CM पंजाब जी डिनोटिफाई करण जे हवाले सां मामिलो अदालत में बि आहे, अदालत इन मामले खे ॾिसी रही आहे। ॾिसिजे त अदालत कहिड़ो फ़ैसिलो ॾिए थी। इन्हनि मिड़नी मामलनि ते अॼु असां गुफ़्तगू कंदासूं। नाज़रीन, हिन वक़्तु असांखे जॉइन कयो आहे सिद्दीक़ उल फारूक साहब, जेको मुस्लिम लीग नवाज़ जो अॻुवाण आहे ऐं जेका पॉलिटिकल डेवलपमेंट आहे उनजी उन ते गहरी नज़र आहे। अस्सलाम वालेकुम सिद्दीक़ उल फारूक साहब। वालेकुम अस्सलाम गौहर साहब। सर, ये बताएं कि पंजाब में गो के आइनी मामला है, वहाँ पे अदम एतमाद का या असम्बलियाँ तोड़ने का, लेकिन अभी ये मौमा बन गया है। आप क्या समझते हैं कि ये PTI के जो रविश है, जो खालिसतन आइनी और कानूनी मामलात हैं, तो इनको उलझाया क्यों जा रहा है? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बात यह जी कि इमरान खान PTI का नाम है और PTI इमरान खान है। आपको मालूम होना चाहिए कि उन्हें मुल्क के मफाद का क़त्अन कोई एहसास नहीं है। उन्होंने अपोजिशन में भी मुल्क को बर्बाद किया था जब उन्होंने धरने दिए और चीनी सदर का दौरा मुलतवी हुआ, वहाँ बहुत बड़ा नुकसान हुआ उस वक्त भी, बाद में भी। फिर वो मिली भगत से इंतखाबात में धांधली के ज़रिए वो वज़ीर आज़म बने, फिर पाकिस्तान के मफादात को तबाह किया, मईशत को बर्बाद किया, दोस्त मुल्कों के साथ ताल्लुकात को ख़राब किया। अब जब अदम एतमाद हुआ तो अब फिर वो वही ज़िद है और वही बर्बादी की कोशिश कर रहे हैं। पंजाब में जो कुछ हुआ मैं समझता हूँ कि वो आइन और क़ानून के मुताबिक है, और अगर वज़ीर आला के पास वोट मौजूद थे तो वो एक मिनट में एतमाद का वोट ले लेते। असम्बली तो लोग तो उनके मेंबर तो मौजूद थे, लेकिन उन्होंने नहीं। लेकिन एक बात सामने देखें, कल एहतजाज की कॉल उनकी बुरी तरह से नाकाम हुई। इससे पहले 26 नवंबर नाकाम, उससे पहले 25 मई नाकाम। तो वो जो बहुत दावा करते हैं ना कि जी मैं बड़ा पॉपुलर हो गया हूँ, अब इंशाअल्लाह अज़ीज़ रफ्ता रफ्ता लोग उन्हें छोड़ते चले जा रहे हैं। उनकी रोज़ की कॉल जो हैं उनसे उनके अपने पार्टी के लोग तंग आ गए हैं। रह गई PDM और बाकी सब लोग इत्तेहादी। हम आइन और क़ानून के मुताबिक चलेंगे, चल रहे हैं, और हम ये चाहते हैं कि मुल्क को वो बहरान जिसमें इमरान खान ने धकेला और हम उसे बचाने की कोशिश कर रहे हैं, इसमें कोई शक नहीं कि उसमें मुश्किलात बहुत हैं। हमारे बारे में भी लोग समझते हैं कि जी 8 महीने हो गए हैं तो वो मामलात अभी हल नहीं हुए, लेकिन ये सारे काम इमरान खान ने किए हैं। आते ही हमें IMF ने कहा कि वो जो मुआहदा है जी उसके मुताबिक कीमतें बढ़ाएं। कर्ज़े आपने इतने लिए हैं, 43 अरब डॉलर कर्ज़ा, 20,000 अरब रुपए कर्ज़ा, ये अगर आप कीमतें नहीं बढ़ाएंगे तो कर्ज़ा कैसे वापस होगा? तो ये सारा कुछ दिया हुआ इमरान खान का है। और आखिरी इस सवाल का जुमला ये कि हम बहरहाल इंशाअल्लाह आइन और क़ानून के मुताबिक चलेंगे। अगर कोई मज़ीद झगड़ा हुआ तो आप समझते हैं फिर ये केस अगर हम ना गए तो इमरान खान की पार्टी अदालतों में ले जाएगी।
عدالتوں کو اللہ توفیق دے کہ وہ ملک کے معاملات کو آئین اور قانون کے مطابق فیصلے دیں۔ اچھا، یہ بتائیں کہ اسپیکر کا جو کردار ہوتا ہے وہ ظاہر ہے اسپیکر بننے کے بعد وہ نیوٹرل ہو جاتا ہے، لیکن اسپیکر صاحب نے تو صدر صاحب کو لکھ دیا کہ میں گورنر صاحب کی ایڈوائس کو نہیں مانتا، بلکہ انہوں نے غیر آئینی کام کیا ہے۔ آپ جو گورنر ہے وہ گورنر کو سرے سے آپ ہٹا دیں، اسپیکر صاحب نے صدر صاحب کو یہ خط لکھ دیا ہے۔ کیا سمجھتے ہیں کہ اسپیکر صاحب کا جو منصب ہے وہ اس کو زیب دیتا تھا اس طرح کا خط صدر صاحب کو لکھ دیا کہ آپ گورنر صاحب کو ہی ہٹا؟ دو باتیں ہیں، پہلی بات تو یہ ہے کہ یہ حماقت ہے، یعنی آپ کو آئین اور قانون کا پتہ نہیں ہے۔ آپ کا کردار، اسپیکر کا کردار اسمبلی کی اندر کی جو پروسیڈنگز ہیں، کارروائی ہے، اسے چلانا ہوتا ہے۔ گورنر کے حوالے سے کہ گورنر کو ہٹا دیں، کیا صدر کے پاس کوئی اختیار ہے گورنر کو ہٹانے کا؟ اس کا مطلب یہ ہے کہ جو آدمی اسپیکر کے منصب پر پنجاب اسمبلی میں بیٹھا ہوا ہے وہ بالکل جاہل ہے، نہ اسے آئین کا پتہ ہے نہ قانون کا پتہ ہے، اور پھر یہ کہ وہ آئین کی تشریح نہیں کر سکتا، وہ عدالت نہیں ہے کہ اس پہ وہ فیصلے دے، تو اس کی یہ سارے کام جو ہیں جہالت پر مبنی ہیں، غیر آئینی ہیں، غیر اخلاقی ہیں، اور ان کا بلکہ الٹا صدر مملکت کو نوٹس لینا چاہیے اور اسے جواب میں سرزنش کرنی چاہیے کہ آپ نے یہ کام کیسے کیا۔ اچھا سر، عطا تاڑ صاحب جو نون لیگ کا رہنما ہے وہ ایک قانون دان بھی ہے، ان کا کہنا ہے کہ اگر سی ایم پنجاب عدم اعتماد آئے اور وہ عدم اعتماد کا ووٹ نہ لے تو وہ از خود جو ہے نا وہ ڈی نوٹیفائی ہو جاتا ہے۔ تو آپ کیا سمجھتے ہیں کہ یہ خالصتاً آئینی معاملے میں سی ایم پنجاب بظاہر قانون کے موجب تو وہ ڈی نوٹیفائی ہو گئے، تو ابھی وہ بیٹھے ہوئے ہیں، کل انہوں نے اجلاس بھی کیا؟ یہ تو ضد کی بات ہے، جس طرح عمران خان بھی عدم اعتماد سامنے تھی اور وہ چھوڑ نہیں رہا تھا، پھر اس نے غیر آئینی کام کیا، اسمبلی توڑوائی اور یہ سارا کچھ کیا، لیکن عدالتوں نے نوٹس لے لیا اور 24 گھنٹے میں معاملات سیدھے ہو گئے۔ تو وزیر اعلیٰ پنجاب کا بھی یہی عالم ہے، وہ ڈی نوٹیفائی اس لیے کہ جو گورنر نے اجلاس کہا بلائیں اور اس میں اعتماد کا ووٹ لیں، وہ نہیں بلا سکے۔ گورنر نے پھر ان کو یاد دہانی کا خط لکھا، پھر اگلے دن بھی وہ اعتماد کا ووٹ نہیں لے سکے، تو اس کا مطلب ہے کہ ان کے پاس ووٹ موجود نہیں ہے مطلوبہ جتنے چاہیے، اور پھر ان کے ترجمان اور ان کے سب کچھ کرتا دھرتا فواد چودھری نے بھی کہہ دیا کہ ہمارے کچھ لوگ بیمار ہیں، کچھ لوگ ملک سے باہر ہیں، تو پھر اس صورتحال میں تو پھر نہیں ہو سکتا نا جی، ان کے پاس ووٹ نہیں ہے۔ تو سر اب لگتا ہے کہ آج جو ہے نا وہ اسمبلی بھی نہیں توڑ پائیں گے، بہانہ یہ ہوگا کہ جو ہے عدم اعتماد ہے اسی وجہ سے اسمبلی نہیں توڑ رہے ہیں۔ ایک طرف عدم اعتماد پہ ووٹنگ بھی نہیں کرائی جا رہی ہے، دوسری طرف اسمبلیاں توڑنے کے لیے بھی ظاہر ہے وہ بہانہ کریں گے، تو خود انہوں نے جو اعلان کیا تھا وہ کیا سمجھتے خود اپنے اعلان سے خان صاحب مکر رہے ہیں؟ نہیں، خان مکر گئے ہیں۔ ان کے اسپیکر نے کل میں نے سنا ہے پریس کانفرنس میں کہ انہوں نے تو کہا ہے جنوری میں ہم جو ہے وہ اسمبلی عدم اعتماد کی بات کریں گے، نوٹس دیں گے، فلاں کریں گے، حالانکہ آئین میں 3 دن کے بعد اور 7 دن سے پہلے عدم اعتماد کی کارروائی بھی مکمل ہوتی ہے۔ اصل میں نہ عمران خان توڑنا چاہتے ہیں اسمبلی، کیونکہ اسے ایک سیف ایک قلعہ چاہیے جہاں وہ چھپ کے بیٹھا ہو، اس پر مقدمات بڑے سنگین ہیں، ان میں وہ خود اقراری مجرم ہے، اس نے اپنے جرم کا اعتراف کیا ہوا ہے، تو جب یہ صورتحال ہو تو اسے سزا نظر آ رہی ہے۔ جب ایک قاتل یہ کہے کہ میں نے قتل کیا ہے، یہ ہے جناب اعلیٰ قتل اور میں نے اس وجہ سے قتل کیا ہے، تو پھر شہادتوں کی ضرورت نہیں رہتی۔ تو عمران خان تو اقراری مجرم ہے، وہ اپنی سزا سے بچنا چاہتا ہے۔ بہت شکریہ۔ اچھا صدیق الفاروق صاحب، یہ بتائیں کہ اب عمران خان جس طرح آپ نے فرمایا کہ وہ اسمبلیاں نہیں توڑنا چاہ رہے تھے، تو پھر اعلان کیوں کیا؟ پھر بیک فائر ہوگا، ان کی سیاست پہ کتنا نقصان ہوگا؟ روزانہ یو ٹرن لیتے ہیں وہ، ایک تقریر میں انہوں نے یو ٹرن لے لیا ہے۔ جو 3 دن پہلے تقریر کی تو پہلے کہا کہ اپنا اسٹیبلشمنٹ نیوٹرل رہے، اگلے جملے میں کہا کہ اسٹیبلشمنٹ کو چاہیے کہ وہ الیکشن کروائے۔ تو یہ نیوٹریلٹی کی بات تو نہیں ہے نا۔ میں نے اسی لیے کہا ہے کہ اب دن بدن عمران خان کی ساکھ خود ان کے اپنی پارٹی کے کارکنوں میں گر رہی ہے اور وہ ان کی باتوں کو سیریس نہیں لے رہے۔ یہ تیسرا واقعہ ہے۔ کل کا واقعہ جو گورنر ہاؤس کے باہر انہوں نے کہا کہ ہجوم بہت بڑی تعداد میں جمع ہوں، وہ جتنے لوگ جمع ہوئے ہیں وہ آپ دیکھ لیں۔
تو اس لیے اب عمران خان کا زوال جو ہے وہ سامنے نظر آ رہا ہے. بہت شکریہ. صدیق صاحب آخری سوال ہے، آخری سوال یہ ہے کہ یہ جو پنجاب اسمبلی کا معاملہ وہ تو الجھ ہی گیا ہے، لیکن اعلان کیا گیا تھا کہ قومی اسمبلی میں استعفاؤں کے لیے ہم اسپیکر کو مجبور کریں گے اور سارے پی ٹی آئی کے ممبران وہاں پہ جائیں گے اور وہ تصدیق کرائیں گے، اس کے بعد وہ استعفیٰ ان کی ہو جائیں گے. لیکن اب وہ قومی اسمبلی نہیں جا رہے اور اب وہ سپریم کورٹ جا رہے ہیں. ظاہر ہے سپریم کورٹ میں تو معاملہ لنگر ہو جائے گا، تو یہ خود قومی اسمبلی میں وہی روش ہوگی ان کی. اصل میں وہ قومی اسمبلی میں واپس آنا چاہتے ہیں. انہیں اپنی غلطی کا، حماقت کا احساس ہو چکا ہے. کوئی بہانہ، کوئی فیس سیونگ چاہتے ہیں. وہ نہیں چاہتے کہ ان کے استعفے قبول کیے جائیں، اسی لیے اعلان کر کے مکر گئے، پھر یو ٹرن لے لیا. تو میں سمجھتا ہوں ان کے اقدام سے بھی جو سمجھدار لوگ تو ہیں وہ تو پہلے سے ہی ان کو چھوڑ کے جا چکے ہیں. اب ان کے کارکن اور ان کے ووٹرز بھی انہیں چھوڑیں گے. روز وہ کچھ نہ کچھ الٹا کام کرتے ہیں، اور یہ آخر انسان ہیں، عقل و شعور رکھتے ہیں، کوئی بھیڑ بکریاں نہیں ہیں. اگر بھیڑ بکری کو بھی ایک مرتبہ مٹھی دکھا کے کوئی چارہ دے دیں اور دوسری مرتبہ خالی مٹھی دیں، تیسری مرتبہ بھی خالی دیں، اور چوتھی مرتبہ اگر آپ مٹھی ان کی طرف کریں گے تو بھیڑ بکری بھی آپ کی طرف نہیں آئے گی. یہ تو انسان ہے. اس لیے میں سمجھتا ہوں کہ جو میں نے پہلے جملہ کہا کہ اب تحریک انصاف اور عمران خان کا زوال جو ہے یہ ان کا مقدر بن چکا ہے. بہت ٹھیک ہے صدیق الفاروق صاحب، بہت شکریہ، آپ نے ہمیں ٹائم دیا. ناظرین ہتے وٹھوں دا مختصر بریک بعد حاضر تھینداسوں. ناظرین ویلکم بیک. ناظرین ہن وقت اساں کے جوائن کयो आहे بیرسٹر خان غفار خان، जेको क़ानूनी मामलनि जो माहिर आहे ऐं जेके बि क़ानूनी मामला आहिनि ऐं जेके ख़ासि तौर ते पॉलिटिक्स सां रिलेटेड क़ानूनी मामला आहिनि उन ते उनजी महारत आहे, गहरी नज़र आहे. अस्सलाम वालेकुम ख़ान साहब. जी वालेकुम अस्सलाम. ख़ान साहब इहो ॿुधायो त हीअ जेका पंजाब असैम्बली वारो मामिलो आहे, जेतोणीकि इहो त ख़ालिसतन आइनी ऐं क़ानूनी मामिलो हुजणु खपे, पर इहो सुट मुंझी छो वियो आहे? ॾिसो, गवर्नर पंजाब जेको आहे उहो पंहिंजे कॉन्स्टिट्यूशनल राइट खे एक्सरसाइज़ कंदे चीफ मिनिस्टर पंजाब खे वोट ऑफ कॉन्फिडेंस ऑब्टेन करण जा डायरेक्शन्स ॾिना, जेको कंहिं बि गवर्नर जो हिकिड़ो क़ानूनी इख्तियार हूंदो आहे. पर उन जे रद्द अमल में जेकी स्पैड पंजाब में जेकी कॉन्स्टिट्यूशनल डिबेट जनम वरितो आहे, उन मां इहो लॻे थो पियो त जेके इंस्टीट्यूशन्स कमु करे रहिया आहिनि उहे पंहिंजी डिस्क्रेशन खां सिवा कंहिं शइ खे ॾिसण जे लाइ तयारु न आहिनि. उन्हनि जे साम्हूं जेकी प्रैक्टिस डेवलप थी रही आहे कॉन्स्टिट्यूशन जे हवाले सां ई, उन्हनि जे जेकी प्रोफेशनल रिस्पॉन्सिबिलिटीज़ आहिनि, त हू हिन खे छड़ो हिकिड़ी पॉलिटिकल मामिलो सम्झनि था, जॾहिं त जेकी कॉन्स्टिट्यूशनल एस्पेक्ट्स आहिनि, लीगल एस्पेक्ट्स आहिनि, उन्हनि खे कंप्लीट निगेशन में रखी करे पंहिंजे पॉलिटिकल जेके एजेंडा आहे उनखे प्रमोट करे रहिया आहिनि. मां सम्झां थो त इन शइ जी, इन डिबेट में वञण जी ज़रूरत ई न हुई. जेकॾहिं गवर्नर पंजाब पंहिंजे कॉन्स्टिट्यूशनल राइट खे एक्सरसाइज़ कंदे तव्हांखे वोट ऑफ कॉन्फिडेंस ऑब्टेन करण जो चयो आहे, त हिकिड़ो स्पीकर जंहिंजो इहा रिस्पॉन्सिबिलिटी आहे त उनखे जेकॾहिं डायरेक्शन्स मिलनि थियूं ऐं हू हिकिड़ो सेशन कॉल करे उनखे वोट ऑफ कॉन्फिडेंस में हलिया वञनि ना, छो त हिकिड़ो कंहिं बि कॉन्स्टिट्यूशनल पार्लियामेंट्री डेमोक्रेसी में पार्टीज़ जो इहो इख्तियार हूंदो आहे त हू सम्झनि था त लीडर ऑफ द हाउस जेकॾहिं मेजॉरिटी ऑब्टेन नथा करे सघनि, उहो इहो इन्हनि खे इहो प्लेजर हासिल न आहे, त हू कहिड़े बि मरहले में वोट ऑफ नो कॉन्फिडेंस जी प्रोसेस खे इनिशिएट कंदे पंहिंजे हिन जेको अमल आहे हिन खे स्टेप इन करे था सघनि, जंहिंजे नतीजे में जेको बि रिज़ल्ट अचे उहो सभिनी खे एक्सेप्ट करण जी ज़रूरत हुई. पर जेको असां ॾिसूं था पिया, जेकी रिसेंटली शइ जनम वरितो आहे ऐं डेवलप थी रही आहे, त उहा हिकिड़ी डिसहार्मोनियस सिचुएशन आहे. ईअं कंहिं बि कॉन्स्टिट्यूशनल रिपब्लिक में न हुजणु खपे, छो त तव्हांजो जॾहिं बि निज़ाम मुंझंदो आहे जिते प्रॉब्लम्स पैदा थींदा आहिनि, त कॉन्स्टिट्यूशन हमेशह उन शइ खे रेमेडी करण जे लाइ हूंदो आहे, तव्हांखे अंधेरे में रोशनी ॾियण जे लाइ हूंदो आहे, रस्तो ॾेखारण जे लाइ हूंदो आहे. पर असां जेको सम्झो आहे त अदालतनि में बि मुख़्तलिफ़ पार्टीज़ वञी करे छड़ो उहा इंटरप्रिटेशन ऐं ऑर्डर्स हासिल करणु चाहिनि थियूं जेके उन्हनि जे पॉलिटिकल एजेंडा खे तूल ॾियनि था. बाक़ी जेकॾहिं तव्हां स्ट्रिक्ट कॉन्स्टिट्यूशनल प्रैक्टिस जी ॻाल्हि कयो त कंहिं बि पॉलिटिकल पार्टी इन ते रज़ामंदी ज़ाहिर न कई.
अच्छा, पहिरियां त क़ानूनी तौरु इहो पाण खे क्लियर करणु खपे त जेको PTI इल्ज़ाम हणे थी गवर्नर ते त हुनजी जेका एडवाइस हुई उहा गैर क़ानूनी आहे, गवर्नर इन क़िस्म जी एडवाइस ॾेई नथो सघे, तव्हां छा था सम्झो? ॾिसो, कॉन्स्टिट्यूशन जे आर्टिकल 136 जे मुताबिक़ जेकॾहिं तव्हांजी कंहिं बि असेंबली में, नेशनल असेंबली में या प्रोविंशियल असेंबली में 20% उन हाउस जो कोरम इन शइ ते रेज़ोल्यूट करे त हुननि जे जेको हाउस जो लीडर आहे उन जे मथां उन्हनि खे एतमाद न रहियो आहे त पोइ आर्टिकल 136 जेको आहे उहो इनिशिएट थी वेंदो ऐं उन जे तहत कार्रवाई थींदी ऐं उन जे मथां वोट ऑफ कॉन्फिडेंस थींदो। जेकॾहिं उन जे नतीजे में लीडर ऑफ द हाउस इन शइ में कामयाबु थी थो वञे त उनखे मेजॉरिटी ऑफ द हाउस हासिलु आहे त हू पंहिंजी जॻह ते बरक़रार रहंदो, ऐं जेकॾहिं उन जे ख़िलाफ़ु वोट थो अची वञे ऐं हू उनखे मेंटेन नथो करे मेजॉरिटी खे त पोइ उन्हनि खे उहो कॉन्स्टिट्यूशनल ऑफिस छॾिणो पवंदो। पर आर्टिकल 130 सब क्लॉज 7 इहो गवर्नर खे इख्तियार ॾिए थो हिकिड़े वसी एम्बिट में त जेकॾहिं हू सम्झनि था पंहिंजी डिस्क्रेशन में त कंहिं बि चीफ मिनिस्टर वटि इहो सिचुएशन नाहे रही त हू पंहिंजे हाउस जो मेजॉरिटी खे कमांड कनि था त हू चीफ मिनिस्टर खे इहो चई था सघनि त तव्हां वोट ऑफ कॉन्फिडेंस खे ऑब्टेन कयो, छो त बज़ाहिर जेकी सिचुएशन नज़र थी अचे पई पॉलिटिकल डिबेट्स मां, स्पीचिस मां या पार्लियामेंट्री प्रैक्टिस मां त मामला तव्हांजे ख़िलाफ़ु वञनि था। ही हिकिड़ी स्ट्रिक्टली आइनी प्रैक्टिस आहे जेकी आर्टिकल 130 सब क्लॉज 7 जे तहत थी सके। जेकी बि पार्टी इन खे निगेट थी करे त हू कॉन्स्टिट्यूशन जे ख़िलाफ़ु वञनि था। पर तव्हांजे सवाल खे वधीक एक्सटेंड कंदे जेकॾहिं इहा शइ कजे त जेको गवर्नर डी नोटिफिकेशन जो मामिलो कयो त छा उहो उन्हनि जी इख्तियार में हुयो त बिल्कुलु न हुयो, छो त लाहौर हाई कोर्ट जी जेकी बैरिस्टर साहब रीसेंट इयर्स में डेवलप थी डी नोटिफाई ते बाद में अचूं था। पहिरियां नाज़रीन जी सहूलियत लाइ उन्हनि खे सम्झण लाइ गवर्नर साहब जी जेका एडवाइस हुई ऐं उन खां पोइ जेको रूलिंग आई स्पीकर जी, हाणे गवर्नर वारे मामले ते ॻाल्हायोसीं, स्पीकर जी जेका रूलिंग आई उनखे तव्हां क़ानूनी नज़र सां कीअं था ॾिसो? ॾिसो, स्पीकर पंहिंजो जीअं त हर कॉन्स्टिट्यूशनल ऑफिस होल्डर जो इहो इख्तियार हूंदो आहे त हू पंहिंजे जेकी कॉन्शियंस आहे, गुड कॉन्शियंस आहे, उनखे एक्सरसाइज़ कनि ऐं पंहिंजे माइंड खे एक्सरसाइज़ कंदे पंहिंजी प्रोफेशनल फ़ैसिला वठनि जंहिं बि इदारे में हू क़ाइमु पज़ीर आहिनि। त जेको फ़ैसिलो स्पीकर रूलिंग ॾिनी गवर्नर जे ख़िलाफ़ु, उन्हनि खे इहो चयूं त तव्हांजो इहो इख्तियार न हुयो त तव्हां अहिड़े क़िस्म जी डायरेक्शन्स असांखे इशू कयो आहे, छो त हुननि जेकी ॻाल्हि कई आहे उहो कॉन्स्टिट्यूशन जे आर्टिकल 127 जे हवाले सां कई आहे त छोकी नेशनल असेंबली ते जेको प्रोसीजर लागू आहे इन कॉन्स्टिट्यूशनल आर्टिकल जे तहत उहो प्रोविंशियल असेंबलीज़ ते बि लागू रहंदो। पर हू हिकिड़ी पॉलिटिकल डिबेट आहे त उन में मामलात गवर्नर वटि केतिरा आहिनि ऐं जेको आहे स्पीकर वटि केतिरा आहिनि। मामिलो एज़ इट इज़ क्लियर आहे त जेको गवर्नर आहे उहो इन शइ जी डायरेक्शन्स इशू ज़रूरु करे थो सघे जेकॾहिं हू सम्झे थो त कंहिं बि लीडर ऑफ द हाउस वटि उहो इख्तियार, उहा पोज़ीशन मौजूदु न आहे त हू पंहिंजी हाउस जो कॉन्फिडेंस कमांड कनि था त हू कंहिं बि मरहले में वोट ऑफ कॉन्फिडेंस ऑब्टेन करे सघनि था। पर जेकॾहिं इन खां सवाइ इन जी एक्सटेंशन कई वञे, इंटरप्रिटेशन कई वञे त हू कॉन्स्टिट्यूशन में किथे बि नज़र नथी अचे। अच्छा, स्पीकर जी रूलिंग ते त पाण ॻाल्हायोसीं। हाणे स्पीकर साहब जेको ख़त लिखियो सदर पाकिस्तान खे, जंहिंमें हुन चयो त गवर्नर छो त इहा एडवाइस ॾिनी आहे जंहिं सबबु तव्हां गवर्नर खे हटाए छॾियो, इन क़िस्म जो ख़त स्पीकर साहब लिखियो, त तव्हां छा था सम्झो त गवर्नर खे हटाइण लाइ सदर खे हिकु स्पीकर चवे, क़ानून छा थो चवे? ॾिसो, हे हिकिड़ी कॉन्स्टिट्यूशन लैक ऑफ एक्सपर्टाइज़ जो हिकिड़ो नमूनो आहे। जॾहिं असां कंहिं बि पॉलिटिकल ऑफिस ते बराजमान थींदा आहियूं त उनजो मुतालबो बुनियादी तौर ते इहो हूंदो आहे त जेके जुडिशल ऑर्गन्स आहिनि, जेके स्टेट जा ऑर्गन्स आहिनि, उहो असांखे पंहिंजे लीगल मामलात में ऐं दीगर एडमिनिस्ट्रेटिव मामलात में केतिरो एड कनि था। जॾहिं उन्हनि जी एडवाइस खे, उन्हनि जी काउंसिल खे, जेके कानून में वाइस काउंसिल चइबो आहे, तव्हां न मञंदा आहियो त पोइ अहिड़े क़िस्म जा मामलात साम्हूं ईंदा आहिनि। त किथे बि कॉन्स्टिट्यूशन
कॉन्स्टिट्यूशन में इन शइ जी गुंजाइश ई मौजूदु न आहे त स्पीकर जेको आहे उहो गवर्नर जे ख़िलाफ़ु हिकिड़ो जेके चइबो आहे त ट्रायल ओपन करे छॾे ऐं प्रेसिडेंट खे डायरेक्टली इन्वोक करे त इन्हनि खे इन सूरत में हटायो वञे। छो त ॾिसो बुनियादी तौर ते जेको प्रिंसिपल अञा ताईं कॉन्स्टिट्यूशन इन्वोक करे थो पियो उहो इहो आहे त जेको गवर्नर ऐं प्रेसिडेंट हूंदो आहे ऐं इवन के जेको स्पीकर हूंदो आहे उन्हनि जो ए पॉलिटिकल ऑफिस हूंदो आहे। स्पीकर जो मामिलो त वरी बि पॉलिटिक्स जी हद ताईं सम्झ में ईंदो आहे, पर जेको गवर्नर हूंदो आहे जंहिंजो इख्तियार सूबे खे रन करण जो हूंदो आहे एडमिनिस्ट्रेटिव हेड जी कैपेसिटी में, ऐं ईअं ई सदर मुमलिकत जो इख्तियार हूंदो आहे त कंहिं बि रियासत जो हू सरबराह हूंदो आहे त उन्हनि खे कंहिं बि क़िस्म जे पॉलिटिकल एंगल सां नथो ॾिठो वञी सघे। उन्हनि जो ऑफिस ए पॉलिटिकल ऑफिस हूंदो आहे जंहिंजो कंहिं बि पॉलिटिकल एजेंडा पॉलिटिकल पार्टी सां कमु बालाए ताक़ हूंदो आहे। पर असां अनफॉर्चुनेटली जेकी पाकिस्तान जी क़रीब तारीख़ में ॾिठो आहे त प्रेसिडेंट छो न हुजे ऐं गवर्नर छो न हुजनि, हू पॉलिटिकल एजेंडा ते कमु करे रहिया हूंदा आहिनि। इहो त छॾियो बल्कि हू पाण पॉलिटिकल पार्टीज़ मां तालुक़ु रखंदे हिन पोज़ीशन ते वेंदा आहिनि त उन्हनि मां कहिड़ो मुतालबो या कहिड़ी एक्सपेक्टेशन रखी थी वञी सघे त हू पंहिंजे कॉन्स्टिट्यूशनल ऑफिस खे कॉन्स्टिट्यूशनल ज़ाविये ऐं डायमेंशन ऐं ढंग सां ॾिसंदा ऐं पंहिंजी पॉलिटिकल एजेंडा खे निगेट कंदा। त ही प्रैक्टिस रही आहे। अच्छा, CM पंजाब जो डी नोटिफिकेशन जे हवाले सां तव्हां छा चवंदो त गवर्नर छा डी नोटिफाई CM खे करे सघे थो? छो त पहिरियां जॾहिं सदारती निज़ाम हूंदो या गवर्नर हूंदा पावरफुल हूंदा, ऐं हाणे त CM ऐं असैम्बली खे तमामु घणो पावर आहे। ॾिसो असेंबली खे बिलाशक पावर आहे, पर गवर्नर जी बि पंहिंजी हिकिड़ी कॉन्स्टिट्यूशनल डोमेन आहे। जीअं मां पहिरियों तव्हांखे हवालो ॾिनो आर्टिकल 130 सब क्लॉज 7 जी, त सब क्लॉज 7 जे मुताबिक़ जेकॾहिं गवर्नर सम्झनि था पिया त वोट ऑफ कॉन्फिडेंस ऑब्टेन करण जी ज़रूरत आहे कंहिं बि चीफ मिनिस्टर खे, छो त हुननि जे डिस्क्रेशन जे मुताबिक़ सिचुएशन जे मुताबिक़ जेकी प्राइम फैसाए आहे हू कॉन्फिडेंस कमांड नथा कनि, त पोइ उन्हनि खे इहो इख्तियार हासिलु आहे त हू वोट ऑफ कॉन्फिडेंस जो उन्हनि खे चई सघनि था त तव्हां ऑब्टेन कयो। पर जेतोड़ी त डी नोटिफिकेशन जो तालुक़ु आहे त लाहौर हाई कोर्ट ऐं मुख़्तलिफ़ पाकिस्तान जी अदालतनि इन जूरिस्प्रूडेंस खे रीसेंट हिस्ट्री में डेवलप कयो आहे त कंहिं बि अहिड़े कॉन्स्टिट्यूशनल प्रोसेस में जंहिंजा नतीजा गंभीर हूंदा आहिनि, उन्हनि जो हिकिड़ो वाइड स्प्रेड इम्पैक्ट हूंदो आहे कंहिं बि पॉलिटिक बॉडी जे मथां, त उन्हनि खे हिकिड़ो रीज़नेबल टाइम अलाउ कबो आहे। पर कंहिं बि हिकिड़े रीज़नेबल पॉसिबिलिटी जे हवाले सां ॾिठो वञे त गवर्नर जो जेको टाइम फ्रेम आहे हिकिड़ो वोट ऑफ कॉन्फिडेंस जो चवण जो, उन खां बाद में डी नोटिफाई करण जो, त उन में हिकिड़ो नंढो टाइम पीरियड नज़र अचे थो पियो त जेको कंहिं बि सूरत न अदालती फ़ैसिलनि जी रोशनी में बहितर नज़र थो अचे, न ई कॉन्स्टिट्यूशन में इन शइ जी गुंजाइश आहे त गवर्नर हिकिड़े चीफ मिनिस्टर खे फ़क़ति वोट ऑफ नो कॉन्फिडेंस जे न हुजण जे करे हिकिड़े लिमिटेड टाइम पीरियड में डी नोटिफाई करे छॾे। इन अहिड़े क़िस्म जी अनफॉर्चुनेट प्रैक्टिस डेवलप थियण जे वजह सां पाकिस्तान जेको आहे उहो हिकिड़ो कॉन्स्टिट्यूशनल क्राइसिस में रिपीटेडली वियो आहे, ऐं इन जो जेको इन जा जेके इंस्टेबिलिटी जहिड़ा नताइज आहिनि उहो सॼी आवाम खे भुगतना पवंदा आहिनि। उन खां अलावा जेके पंहिंजे सिस्टम में जेके मुख़्तलिफ़ लूप होल्स क्रिएट थींदा आहिनि, अहिड़ी लैक ऑफ एक्सपर्टाइज़ जे करे, अनहोली रशनेस जे करे उहो तव्हांजे साम्हूं रिपीटेडली अचनि था पिया ऐं तव्हां अवेयर आहियो। अच्छा बैरिस्टर साहब, आख़िरी सुवाल आहे, मुख़्तसिर जवाबु ॾिजो त हाणे इन सॼे मामले में जेतोणीकि क़ानूनी मामिलो हुयो, हाणे हिकु धुर ॿी धुर ते इल्ज़ाम हणे थी त हू गैर क़ानूनी अमल करे रहिया आहिनि, ऐं अवाम मुंझी पियो आहे त आख़िर क़ानूनी कहिड़ी धुर एक्ट करे रही आहे। तव्हां छा था सम्झो, को विछतरो क़ानूनी को तरीक़ो हो जो PTI उनजो मुज़ाहिरो करे आहे ऐं PDM जी जमातूं बि उनजो मुज़ाहिरो कनि आहे त का बि क़ानूनी वायलेशन न थिए ऐं इहो मसइलो बल थिए? ॾिसो, कंटेंशियस इशू जेको हिन सॼे मामले में आहे उहो इहो आहे त छा गवर्नर इहा डायरेक्शन्स ॾेई सघनि था उन टाइम में जॾहिं हिकिड़ी असेंबली जो सेशन इन सेशन आहे, यानी हू सेक्शन प्रोरॉग न थियो आहे, हू सेशन लैप्स न थियो आहे, हू सेशन एक्सपायर न थियो आहे, उन जे दौरान छा वोट ऑफ कॉन्फिडेंस जी नई कार्रवाई थी सघे? त मां ॿुधाईंदो हलां त कॉन्स्टिट्यूशन ऑफ पाकिस्तान 1973 में क्लियरली तौर ते किथे बि इन
हिन शइ जे बारे में ॿुधायो ई न वियो आहे त जेकी इलीगैलिटी जी ही पॉलिटिकल पार्टीज़ ॻाल्हि करनि थियूं त हू कानूनी बहस खां बालातर ॻाल्हियूं आहिनि। कानूनी बहस तॾहिं थींदी आहे जॾहिं तव्हां वटि कानूनी फाउंडेशन मौजूदु हुजनि। त कॉन्स्टिट्यूशन ऑफ पाकिस्तान जे हिसाब सां सेशन इन सेशन हुजे, प्रोग थियल हुजे, लैप्स थी चुको हुजे, इन जे हवाले सां को बि आर्टिकल बैरिस्टर क्लियर न आहे। साहब ॾाढी तव्हां सुठी ॻाल्हि कई त जॾहिं सेशन हलंदड़ हुजे त उन दौरान गवर्नर खे CM खे नथो हटाए सघे। बैरिस्टर ख़ान गफ़ार ख़ान साहब वॾी महिरबानी तव्हां असांखे टाइम ॾिनो। नाज़रीन हिते वठूं था मुख़्तसिर ब्रेक बाद हाज़िर थींदा। नाज़रीन वेलकम बैक। नाज़रीन हिन वक़्तु असांखे जॉइन कयो आहे शेख अनीस साहब जेको पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो अॻुवाण आहे ऐं इंतिहाई सरगर्मीअ सां पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो हिकु कारकुन आहे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। शेख साहब ये बताएं कि पंजाब असम्बली का मामला गो के आइनी और कानूनी होना चाहिए था, लेकिन क्या हो गया कि CM साहब ही डिनोटिफाई हो गए हैं? देखें जी, CM साहब तो डिनोटिफाई हुए। जो गवर्नर ने गैर आइनी किरदार अदा किया, जो उसने गैर आइनी कदम उठाया है, उसके ऊपर तो सीधा सीधा आर्टिकल 6 लगता है। अगर इस मुल्क के अंदर रत्ती बराबर भी कानून है और इंसाफ है तो उसके ऊपर तो सीधा सीधा आर्टिकल 6 लगता है। गवर्नर है कोई वो नॉन इलेक्टेड, उसने वो किस तरह एक इलेक्टेड आदमी को जो अवाम की ताकत से वज़ीर आला बना उसको किस तरह हटा सकता है? पहली बात ये। और दूसरी बात, मैं बड़ा आज इससे भी ज़्यादा जो मुझे मैं डिस्टर्ब हुआ हूँ, मैं अपनी मुअज़्ज़ज़ अदलिया के फ़ैसले से हुआ हूँ। देखिए, अदालत ने आइन और कानून के हिसाब से फ़ैसला करना है। मुझे बड़ा दुख हुआ इस बात का, क्योंकि अब ये पब्लिक प्रॉपर्टी है फ़ैसला। उन्होंने मुअज़्ज़ज़ अदालतों ने ये बात कही कि हम आपकी इस शर्त के ऊपर असम्बली और कबीना बहाल कर सकते हैं कि अगर आप असम्बली ना तोड़ें। देखें, ये अदालत का तो काम ही नहीं है, अदालत के तो ये तो उसकी डोमेन ही नहीं है। ये तो सीधा सीधा जो इलेक्टेड चीफ मिनिस्टर है, ये उसका आइनी और कानूनी हक है कि वो अपनी असम्बली को तहलील करे। ये कौन सी, ये कोई जिरगा थोड़ी था, ये कोई अदालत जो होती है वो आइन और कानून के तहत काम करती है। बहरहाल मैं बड़ा डिसपॉइंट हूँ, इससे ज़्यादा मैं समझता हूँ कि मैं बात नहीं करूँगा इसके ऊपर। लेकिन जो गवर्नर ने कदम उठाया है, इसके ऊपर पूरी कौम के अंदर आप देखें आपकी मईशत के क्या हालात हो रहे हैं। 18 अरब डॉलर के ऊपर हम 8 माह पहले जिस मईशत को छोड़कर गए थे, आज इतनी गैर यकीनी की सूरत हाल मुल्क में पैदा कर दी गई है। उसकी वजह से आप इस वक्त बिल्कुल लोग 2 वक्त की रोटी के लिए ज़लीलो ख्वार हो चुके हैं। आपके रिजर्व देखें किधर चले गए हैं। 6 अरब डॉलर के आपके रिजर्व रह गए हैं जो 18 अरब डॉलर के थे। ये मुल्क इस तरह नहीं चलेगा। इसके अंदर बहुत ज़्यादा ढीठ और बेशरम लोग इस टाइम जो है ना वो काबिज होकर बैठ चुके हैं। उनको 22 करोड़ अवाम से ज़्यादा अपनी अनाएँ जो है ना उनको उन्होंने रखा हुआ है अजीज़। लेकिन एक बात हमेशा इनको ज़हन के अंदर रखनी चाहिए कि अल्लाह की लाठी बहुत बेआवाज़ है। आज ये अवाम को जितना जलील कर रहे हैं, ये इतना बड़ा ये लावा पक रहा है अवाम के अंदर। खुदा न खास्ता ये लावा अगर फट गया तो वो हम सबको बहा के ले जाएगा। इनको ये बात हमेशा ज़हन के अंदर रखनी चाहिए कि रियासत है तो इनकी अनाएँ और हुक्मरानियाँ कायम रहेंगी, और अगर खुदा न खास्ता रियासत ही नुकसान में चलेगी तो ये किसके ऊपर हुक्मरानियाँ करेंगे अपनी? शेख साहब, आप क्या समझते हैं कि कुछ लोग इस पे बात कर रहे हैं कि खान साहब असम्बलियाँ तरमीम करने के हवाले से ऐलान किया, उसके बाद फिर ऐलान किया। ये अगर खान साहब बार बार ऐलान करने के बजाय एक दफ़ा जब ऐलान किया तो वो असम्बलियाँ तोड़ देते, इससे ज़ाहिर PDM जमातों को टाइम मिलता है, वो अपनी एक हिकमत अमली कायम करती हैं, फिर रुकावटें भी आती हैं। देखें, आपके जो सवाल है ना इसका मैं 2 हिस्सों में जवाब देता हूँ, बड़ा मुख्तसर सा। पहला हिस्सा जो आपने कहा ना कि खान साहब बार बार, देखें आपने असम्बलियाँ तहलील करनी है। 66% पाकिस्तान के ऊपर पाकिस्तान तहरीक इंसाफ की हुकूमत है। हमने उसके लिए एक मैकेनिज्म तय करना था, उसकी हिकमत अमली तैयार करनी थी, ये असम्बलियाँ तोड़नी थी, सारे मेंबरान के साथ तमाम लोगों के साथ मुशावरत करनी थी, उसके बाद ही कोई चीज़ निकलनी थी। जबकि ये जो PDM की मुतंजन जमातें हैं जो मिक्स होकर हुकूमत में आई हुई हैं, पता नहीं किसकी आशीर्वाद से आई हुई हैं, इन लोगों ने पहले चैलेंज किया था कि अगर खान साहब असम्बलियाँ तोड़ दें तो हम पूरे मुल्क में इलेक्शन करवा देंगे। जब हमने असम्बलियाँ तोड़ने की बात की, ये भाग गए। और दूसरी आपका जो मैंने आपको कहा था, मैं दूसरे हिस्से में जो जवाब देना चाहता हूँ, देखिए खान साहब ने तो कोई गैरानी काम नहीं किया। ये जो भी इनको टाइम मिल रहा है, ये गैरानी कदम क्यों उठा रहे हैं? इसकी वजह यह है कि पाकिस्तान का सबसे बड़ा सौदागर भी पंजाब में जाके नाकाम हो चुका, जिसका नाम आसिफ जरदारी है।
اس نے بھی وہ بھی اس طرح لوگوں کو نہیں خرید سکا کیونکہ سپریم کورٹ کے واضح احکامات کے مطابق یہ لوٹا کریسی اور فلور کریسنگ کے اوپر تو ٹوٹل بین تھا. اب ان کو یہ بھی سمجھ نہیں لگ رہی تھی. اور دوسرے نمبر کے اوپر پرویز لائی صاحب نے مونس لائی صاحب نے 12 کہا کہ ہم پاکستان تحریک انصاف اور عمران خان کے ساتھ کھڑے ہیں. اب ان کو سمجھ ہی کچھ نہیں لگ رہی تھی. ایٹ دا اینڈ ان کے پاس ایک ہی حل بچا کہ ہم ایک غیر آئینی ایسا قدم اٹھا کے ملک میں بحران کی کیفیت پیدا کر دیں کہ جو ہمارے $6 ارب کے ریزرو ہیں وہ $2 ارب کے رہ جائیں. لوگوں کے اندر اتنی غیر یقینی کی صورتحال ہے, آپ کی کوئی شکل دیکھنے کے لیے تیار نہیں ہے, نہ آپ کو کوئی انویسٹمنٹ کرنے کے لیے تیار ہے. آج آپ کا آپ نے وہ ڈار طیارہ لے کر آئے تھے امپورٹ کر کے, جو عمران خان کے دور کے اندر سخت بیمار تھا, اس نے کہا تھا میں آؤں گا تو میں آ کر اس طرح کر دوں گا اس طرح کر دوں گا. تو کیا ہوا اس سے؟ معیشت آپ کی زمین بوس ہو گئی ہے. کسی بھی ملک کی کامیابی اور ناکامی اس کی معیشت سے دیکھی جاتی ہے. آپ نے اچھے خاصے چلتے ہنستے بستے ملک کا بیڑا گرک کر کے رکھ دیا. آج اسلام آباد وہاں سے چلتے چلتے دہشت گرد آئے اور آج اسلام آباد کے اندر پہنچ گئے, اور آج انہوں نے اسلام آباد کے اندر وفاقی دارالحکومت بھی آپ کا محفوظ نہیں ہے. آپ مجھے بتائیں کہ آپ ملک کو 20 سال پیچھے لے کے چلے گئے ہیں. یہ کس پلان کے تحت ہوا ہے؟ یہ وہ جب کا رجیم چینج آپریشن ہوا ہے, اس ملک کے اندر تباہی پھر گئی ہے. یہ آپ کو بھی پتہ ہے, پاکستان کی 22 کروڑ عوام کو بھی پتہ ہے. اگر نہیں پتا تو یہ چند بڑے جو اوپر بیٹھے ہیں ان کو نہیں پتا, کیونکہ ان کی سیاست زندہ رہنی چاہیے, پاکستان جائے باڑ میں. ان کا تو یہ نظریہ ہے, اور ان کو یہ پتا کہ جب ہمارے پہ مصیبت آئے گی ہم یہاں سے فلائٹیں کٹائیں گے, طیارے ان کے چارٹرڈ کھڑے ہوئے ہیں ایئرپورٹ کے اوپر, یہ بھاگ جائیں گے یہاں سے. بتائیں تو بات یہ ہے کہ دونوں فریقین کی جانب سے جو ہیں وہ الزامات لگائے جا رہے ہیں کہ غیر قانونی عمل کیا جا رہا ہے. ٹھیک ہے, گورنر صاحب پہ آپ الزام لگا رہے ہیں, اسپیکر صاحب پہ پھر وہ پی ڈی ایم الزامات لگا رہی ہے کہ صدر صاحب کو خط لکھ دیا کہ آپ گورنر کو ہٹائیں کہ وہ ان کا کام نہیں ہے, غیر قانونی عمل ہے. تو کیا سمجھتے ہیں کہ دونوں فریقین سے ایک جیسے الزامات آ رہے ہیں؟ دیکھیں گور صاحب, اس کو آپ نے آئین اور قانون کے تحت دیکھنا ہے. الزامات تو سیاسی جماعتیں لگاتی ہیں, اصل چیز دیکھنے والی یہ ہے کہ آئین اور قانون کیا کہتا ہے. ایک اسمبلی کا اجلاس رننگ تھا, ایک اسمبلی کا اجلاس چل رہا تھا, اس کے اندر آپ کس طرح گورنر ایک اجلاس کال کر سکتا ہے؟ تو اسپیکر صاحب نے تو انکار نہیں کیا کہ ہم یہ اس کے اوپر ووٹنگ نہیں کروائیں گے. انہوں نے کہا یہ اجلاس ختم ہوگا, آپ اپنا اجلاس کال کر دیں. آپ نے ٹائم کتنا دیا ہے؟ آج رات کو جس طرح 12 بجے عدالتیں پہلے کھلی تھی, آج رات 10:30 11 بجے ایک بابو 2 پیس پہن کر آتا ہے, وہ اسمبلی سیکریٹریٹ کھولتا ہے, وہاں پر اس کو یہ عدم اعتماد جمع کروائی جاتی ہے, وہ اس کو ریسیو بھی کر لیتا ہے, اور 48 گھنٹے کے اندر اندر آپ اسمبلیاں توڑ کے کس اختیار کے تحت آپ وزیر اعلیٰ کو ڈی نوٹیفائی کر دیں؟ آپ کوئی بادشاہت میں بیٹھے ہوئے ادھر. آپ نے تو اچھا اگر اس طرح ہو سکتا ہے نا تو آپ نے تو راستہ کھولتا ہے باقی لوگوں کا بھی. تو پریزیڈنٹ عارف الوی صاحب بھی کل کو شہباز شریف کو اس طرح اس کے ایک نوٹیفیکیشن کے اوپر ڈی نوٹیفائی کر دیں گے, تو پھر یہ آپ ملک کو جس طرف لے کر جا رہے ہیں, اس ملک کے اندر اس طرح بقا نہیں پیدا ہوگی, نہ یہ ملک اس طرح سسٹین کر سکتا ہے. یہ بات تو ساری دنیا کو پتہ چل رہی ہے. آپ کے تمام معاشرت دان, تمام ماہر معاشیات جو ہیں وہ یہ بات کہہ رہے ہیں کہ آپ نے ملک کو جس نہج کے اوپر لا کے کھڑا کر دیا. ہمارے دور کے اوپر اندر تو ایسے ایسے اینکرز بھی تھے جو مائک پکڑ کے سارا دن عوام کے اندر پھرتے رہتے تھے. آج وہ اینکرز بھنگ پی کر سو گئے ہیں. آج وہ کدھر ہیں اینکرز؟ آج وہ کدھر ہیں جو 1-1 روپے کے اوپر ٹویٹ کرتے ہوتے تھے؟ اب میں نام ان کا نہیں لینا چاہتا, وہ اب کدھر چلے گئے ہیں؟ کہ آیا آپ کے پاس اس وقت ملک کے اندر دیکھیں حالات کیا ہیں اور آپ کے پاس مسائل کیا ہیں؟ عمران خان کو نہل کر دو, عمران خان کو فارغ کر دو, عمران خان کو گولیاں مار دو. ایک بات میں آپ کو گور صاحب آپ کے پروگرام کے وساطت سے بتا دوں, جنہوں نے عمران خان کے اوپر یہ گولیاں چلائی ہیں وہ یہ سمجھتے ہیں کہ عمران خان کے کھڑے ہونے سے ہمارے دل کے زخم بھر جائیں گے. نہیں, ایسا کبھی نہیں ہوگا. ہم انشاءاللہ تعالی ان کو قانون کے کٹہرے کے اندر لے کر آئیں گے. انہوں نے یہ جو کام کیا نا, جس بندے کا ایمان اللہ تعالیٰ کے اوپر ہے نا, اس نے کہا ہے, اس نے بالکل کیٹاگوریکلی یہ چیز کہی کہ جب تک میری موت آنی ہے تو آنی ہے, لیکن تحفظ کا بھی جو ہے جو حق ہے وہ بھی ہماری شرع نے ہمیں دیا ہے. لہٰذا ہم ہر حد تک جائیں گے, اس کو بھی بے نقاب کریں گے اور ان مجرمان کو جو ہے نا وہ قانون کے کٹہرے کے اندر لے کر آئیں گے. ہم اس زخم کو بھولے نہیں ہیں. شیخ حنیف صاحب بہت شکریہ, آپ نے ہمیں ٹائم دیا. ناظرین ہی شو تا ڈٹھو ईंदड़ राजधानी टाइम कंहिं नए मौज़ू सां गॾु हाज़िर थींदासूं. पंहिंजे मेज़बान गौर गांगरो खे इजाज़त ॾींदा. अल्लाह हाफ़िज़.